भूख। सगर गन्दा उन्दा करिके राखै छै, साफ उफ करैके नियति। अरे कन्ने गेलै रे? ले लिया खाय ले, भूख लागि गेल छै। यहाँ कते अनलै? ला ला। बाप रे, भूखो कते लागलो छै। ए, पानियो नहि देने छै, बतबू। महीना में 30 दिन सब्जी में ठीक से नमक नहीं डाले छै। की हेलो? होते की, लागे छै तोरा सब्जी बनबे के कोर्स करबे हेतै हमरा। आखिर होइलन की? ई जे सब्जी बनबै छै, ई सब्जी में नमक हमरो बाप डालते? कह ना, आबे बाप फेंक डाले तनी। ज्यादा बहस न कर हमरा से, चुपचाप नमक का डिब्बा ले ले आ। ई मर्दाना कहियो नहीं सुधर। कहाँ से निमक का डिब्बा है जगह धर ले रही है? अरे, मिलना नमक का डिब्बा रे? निमक का डिब्बा नहीं मिलना। हम जानै छियै, हम जानै छियै कि तो एक नंबर का काम चोर छै। एक भी काम तोरा से सही ढंग से नहीं होइ छौ। सारा दिन मौगिया सनी साथ हम बैठी के गप सप करना और मोबाइल में सीरियल देखना और केकरा कन कोन मौगी मुंसा के लड़ाई झगड़ा होइ छै, खाली कंसुअल में रहै छै। हमरा पता रहे, हमरा पता रहे कि तोरा निमक का डिब्बा नहीं मिलतो, एहि लिए हम पहले निमक का डिब्बा ले के रखी ले ले रहियै। काम चोर कहीं का। ई मुंसा के बड़ी खलक्कर मुंसा छै। पप्पा, हमरा पढ़े नहीं जेबो। ए चिल्लर मारा, पढ़े नहीं जेबै तबा की कर मारे? पप्पा, हमे या बहुत बड़ो चीज सोचले छियै, जेकरा से की तोरा सब काबे कम करे नहीं पड़थौ। तो खाली घर में बैठलो और वो पैसा अपने आप अइथौ। चिल्लर मारा की बोले छै? कहीं हम्मे पागल हो रहल छियै कि कहीं ई चिल्लर मारा पागल होले? अच्छा बेटा, बता तू कोन काम छै के जे कि हमरा घर में बैठले रहल पड़ते आ पैसा एते बैठले बैठल? देखो पप्पा, एगो हमे भाड़ा पर बस लेबहन, ओकरा हमे हम अपने से चलेबहन और कमा के एगो फैक्ट्री खोलबहन और हमे बियाह करी के ओकरो बाद हम अपना मौगी के कलेक्टर बनेबो। ई दोनों माय बेटा के लागे छै दिमाग पगला गेल छै। ई एकरा एक